हैलो, नमस्ते, नमस्कार दोस्तों, तुस सारें दा केह् हाल ऐ? मेद करना तुस सारे ठीक होगे। ते दोस्तों, अज्ज में तुसेंगी अपनी इक बुक, इक कताब दस्सन लग्गा ऐ। एह् इक डोगरी कताब ऐ ते एह् मेरे कोल बड़ी सारियां डोगरी कताबां ऐ, उं'दे च एह् इक कताब ऐ। ते में तुं'दे कन्नै सांझी करन लग्गा ताकि तुस बी दिक्खो ते तुसेंगी मन होऐ कताब खरीदने दा, जां थुआढ़े दमाग च एह् गल्ल आवा'रदी होऐ जे अ'ऊं कताब खरीदां जां नेईं खरीदां। ते उस थुआढ़े दबल्ले दमाग च मी इक किस्म दी तुसेंगी सजैशन देने आस्तै इक कताब दस्सन लग्गा। ते दोस्तो, एह् कताब ऐ, एह्दा नांऽ ऐ मित्ती दी गड्डी, जां फिर तुस आखो मिट्टी दी गड्डी। एह् इक नाटक ऐ, जि'यां तुस पढ़ी सकने ओ, ते एह्दे उप्पर तुस दिक्खी सकने, इत्थै इक बड़ा शैल इक निक्का जेहा मिट्टी दी गड्डी, रथ जेहा बने दा ऐ, ते अग्गें खरै चूहा ऐ जां खरै ओह् ढग्गा ऐ, पता निं केह् चीज ऐ किश, जेह्ड़ी उसी खिच्चा करदी ऐ। ते जेह्ड़ी कताब ऐ, एह् हार्ड बाउंड ऐ, सख्त ऐ, मतलब एह् कोई कापियां जि'यां होंदियां नी, जे तुस दिक्खी सकदे ओ। हालात जेह्ड़े कताब दे किश माड़े ऐ ते पर चलो, कोई गल्ल निं, परानी कताब ऐ, तुस एह्दे कोला मती मेद रक्खी बी निं सकदे। ते पैह्ली गल्ल, एह्दा पब्लिशर कौन ऐ? तुस दिक्खी सकदे ओ किस तरीके दी कताब ऐ, ठीक ऐ। एह् कताब ऐ, ठीक ऐ। हून अस इसी खोह्ल्ली लैन्ने आं, इसी में ठीक करी लैना, तुस टैंशन निं लैओ। पैह्ला ऐ मिट्टी दी गड्डी। एह्दा जेह्ड़ा मूल लेखक, मतलब जेह्ड़ा एह्दा ओरिजिनल राइटर ऐ, ओह्दा नांऽ ऐ शूद्रक कवि। शूद्रक कवि, अगर अस अपने इतिहास दी गल्ल करचै हिंदुस्तान दे, पूरे साढ़े जिन्ना बी इंडियन सब कॉन्टीनेंट दी गल्ल करचै, एह्दे च सब तो पराने किश कवियें च इक होए, इं'दा नांऽ शूद्रक हा। ते एह् बहुत अच्छी इं'दे राइटर हे अपने टाइम दे, बहुत पराने राइटर न ते शूद्रक कवि न। ते एह्दा जेह्ड़ा डोगरी रूपांतर ऐ, मतलब एह्दे च ट्रांसलेशन ओह् कीती दी ऐ डोगरी भाशा दे मन्ने परमन्ने दे लेखक रेह् न एह्। ते इ'नेंगी शेरे डुग्गर जां फिर तुस साढ़ी जेह्ड़ी डोगरे राइटर ऐ, डोगरे लखारी ऐ, उं'दे च सर्वमनी आखी सकने ओ, ते इं'दा नांऽ ऐ रामनाथ शास्त्री। ठीक ऐ। प्रकाशक, मतलब प्रिंटर कु'न ऐ, कु'न इसी छापे दा ऐ? छापाखाना दा ऐ ललित कला संस्कृत व साहित्य अकादमी, जम्मू कश्मीर, जम्मू। परानी कताब ऐ ते एह्दा तुस पढ़ी सकने ओ, एह् मुल्ल एह्दा कुछ लखोए दा नेईं ऐ। ते पैह्ला संस्कृत, एह् पता निं केह् साल ऐ, में तुसेंगी बाद सनागा किन्ने साल ऐ उसलै दा। ठीक ऐ। शायद एह् 1981 होई सकदा मेरे स्हाब नै। एह् आई गेआ मिट्टी दी गड्डी दे बारे च लिखे दा ऐ, केह् ऐ जां केह् नेईं ऐ, तुस दिक्खी सकदे ओ। ठीक ऐ। ते रामनाथ शास्त्री होरें लिखी, एह्दा ट्रांसलेशन कीते दा हा, एह्दे च नाटक दा सार इत्थै लखोए दा ऐ कि केह्दे बारे च ऐ। ते एह्दे तुसें इस नाटकें दे पात्तर ऐ, जेह्ड़े सामनै पुरख पात्तर ऐ, मतलब जेह्ड़े एह्दे च मेल ऐ, एह्दे सूत्रधार ऐ, इक चारुदत्त ऐ, मैत्रेय, शकार, बिट, चेट, वर्धमानक, सुभाग, माथर, द्युतकर, दड़दूरक, कर्णपूरक, स्वरलक, चेट, कुंभिलक, चेट। मतलब इ'यां इस तरीके दे कन्नै पूरी इक लिस्ट ऐ। ते एह् ऐ एह्दे च नारी पात्र, जेह्ड़ियां मतलब फीमेल न। नट्टी ऐ, बसंत सेना, रदनिका, मदनिका, तूता, चेटी, छत्रवारनी, चेटी, बुड्ढी। ठीक ऐ। ते इं'दा केह् रिलेशन ओह् बी दस्सेआ। जि'यां किश इत्थै लिखे दा चारू दत्त दी दासी। ठीक ऐ। इस तरीके कन्नै जेह्ड़ी कताब ऐ शुरू मिट्टी दी, ते पैह्ला जेह्ड़ा अंक ऐ तुसें नांदी, ओह् सरबत दा राखा आपूं, सूखम तत्त नजर पत्त सूखम, इक केंदर बिस्तारे बन्नी, जोग समाध घटे घट लाई, अपने अंदर आप निहारे, नाम रूप नेईं जिसदा कोई, नाग पलेसें अंग सजाए, आप ब्रह्मा जो आपा खोजे, ओह् सभनें दी ढाल बनी जा। ठीक ऐ, इस तरीके कन्नै स्टार्टिंग ऐ एह्दी कताब दी। ते एह् दिक्खो तुस, अच्छी खासी मुट्टी कताब ऐ, डोगरी भाशा लखोई दी ऐ, साढ़ी संस्कृति दे बारे च कताब ऐ पूरी एह्। ठीक ऐ, एह् तुस पढ़ी सकदे ओ, क्योंकि एह्दे पढ़ने दे पिच्छें बड़े सारे कारण न। पैह्ला कारण दोस्तो एह् ऐ कि एह् इक बड़ा परानी एंशियंट कताब ही, इक एंशियंट लिटरेचर ऐ हिंदुस्तान दा। मिट्टी दी गड्डी, एह्दा नांऽ, इक मिंट, एह्दा नांऽ ते तुसेंगी दस्सेआ गै निं में। एह्दा संस्कृत एह्दा नांऽ ऐ, इत्थै पढ़ो, मृच्छकटिकम। ठीक ऐ, एह्दा असली नांऽ ऐ मृच्छकटिकम, जेह्दा डोगरी च अनुवाद बनदा मिट्टी दी गड्डी। ते पैह्ली गल्ल ते एह् कि एंशियंट टैक्स्ट ऐ, बड़ी परानी, केईं केईं ब'रें परानी, 1000 ब'रें परानी कताब ऐ। दूई गल्ल एह् ऐ कि जेह्ड़ा एह्दा डोगरी भाशा च एह्दा अनुवाद होए दा ऐ एह्दा, ठीक ऐ, ट्रांसलेशन एह्दी डोगरी भाशा च होई दी ऐ। ते साढ़ी डोगरी जेह्ड़ी साढ़ी भाशा ऐ, साढ़ी मात्तर भाशा ऐ। एह् डोगरी भाशा हिंदुस्तान दी ऐसी किश लैंग्वेज न, किश चुनिंदा, जि'नेंगी भारत सरकार सरकारी भाशा दा दर्जा दिंदी ऐ। ते उं'दे च इक डोगरी भाशा ऐ साढ़ी, साढ़ी मात्तर भाशा बी ऐ। ते सानूं, साढ़ा एह् फर्ज बनदा ऐ जे अस अपनी डोगरी भाशा दा बी बकास कराचै, एह्दा बी अस उत्थान होऐ। ते कन्नै कन्नै सानूं अपनी संस्कृति दा पता होना चाहिदा, सानूं अपने पराने लिटरेचरें दा पता होना ऐ। ते अज्ज तुसें कन्नै में सांझी कीती अपनी कताब मिट्टी दी गड्डी, जेह्दी मेरे कोल पेदी ऐ कापी इक। ते इ'यां बी मेरे कोल होर बी कताबां ऐ, एह्दे उप्पर दिखगे इस वीडियो उप्पर केह् रिव्यू आंदा ऐ। अगर वीडियो चलदी ऐ, मतलब कि अगर इस वीडियो उप्पर अच्छा रिव्यू आंदा ऐ, क्योंकि डोगरी पढ़ने आह्लें च कोई कमी नेईं ऐ। किश ब'रें च, अज्ज कोई 4-5 ब'रें च असें दिक्खे दा ऐ कि जिसलै दा इंटरनैट्ट दा बकास चबक्खा होएआ ऐ, उसदे बाद साढ़े चबक्खै दिक्खेआ जा ते हर तरफ डोगरी भाशा आस्तै डिमांड बधी गेदी ऐ। तुस दिक्खा करने ओ जे नैट्ट उप्पर नमीं नमीं किस्म दी वीडियो आवा दियां ऐ, चुटकलें आह्ली आवा दी वीडियो, पढ़ाई आह्ली, साढ़ी खबरें आह्लियां आंदियां, कन्नै समाज दे डोगरी भाशा उत्थान आस्तै केईं वीडियो आवा दियां। ते थुआढ़े बास्तै कन्नै में होर बी ऐसी चीजां लेइयै, ऐसी डोगरी भाशा दे साहित्य दे बारे च गल्ल करगे। कुसै दिन थुआढ़े कन्नै कविता पाठ बी करगे, तुसेंगी कोई डोगरी कविता सनागे जां कोई डोगरी निक्की क्हानी, कोई निक्की जेह्ड़ी क्हानी होंदी ऐ, ओह् सनागे। क्योंकि एह् हून इक ऐसा इक असें अपने च, असें इक निक्की मुहिम बनानी ऐ जे साढ़ी डोगरी भाशा दा बकास होऐ। जै डुग्गर, जै डोगरा।